तो मुझे मोहतरम दोस्तों बुजुर्गों ही भाइरों ये 6 कलाक हो जनता जे करे मां जो हिकड़ी गाल ते अर्ज करन अल्लाह तो फरमाए अदल क्यों अदल जी माना छा अदल जी माना है त हक वारे के हक को ॾियण अदाउल हक इला साहिबिल हक हक वारे के हक ॾियो इंसान जरे बाले को थींदो आहे न उन जे मथा हक बार हकन जा बार पवंदा अल्लाह जा हक रसूल जा हक औलाद जा हक अबे अम्मा जा हक ज़ाल जा हक मुर्स जा हक जानवर जा हक ओड़े पाड़े जा हक वडन जा हक नंदन जा हक इमाम जा हक जमाती जा हक जानवर जा हक एतरे कदर जो रस्ते जो भी हक आका से सदको वना सुमिठड़े नाले ता फरमाई त ईमान जो शाखू 70 का मथे 80 का घट पर नंढे में नंढी ईमान जी शाखत त इमाततुल अज़ा अन तरीक़ इमाततुल अज़ा अन तरीक़ इमाततुल अज़ा अन तरीक़ नबी से फरमायो रस्ते दा इज़त शे के खणी पासे रखे पान फरमाई यो भी मोमिन जदने रस्ते दे कंडो पियो आ छेड़ो पियो आ पत्थर पियो आ इने दा मडो विंदो नंडो विंदो मर्द विंदो माई विंदी मुला विंदो चंगो विंदो ज़ालिम हर के तकलीफ आ तने करिया इज़त शे खणी पासे दे रखे या ईमान जी शाखा यो रस्ते जो हक जानवरन जा हक कुकड़ दा को पोने के तेज काती सा सीर दियो जे तेज काती सा सीर दिनी उन अदल जे मुडी सा कोटो सुलभ जे रस्ते सा इज़त शे हटाई उन अदल क्यों जे रस्ते में सांस ओड़े पाड़े जो गंद विधई न सुलभ क्यों जानवर जा हक आका से वेठा उठ भजंदो पियो अचे साहबी पोयां दाहू कंदो पियो जे उठ चई या रसूल अल्लाह परे थी जो उठ खाईंदो छितो थी पियो निभागो मांखे ही खाए पियो मदीने जो मीर सदको वञास मुर्की उठ जो आयो तो मुझे साईं जे अॻियां गोड़ा घोड़े मुझे मिठड़े मोहम्मद साईं सदको वञास मिठड़े नाले ता मुझे साईं सा अरबी ज़बान में उठ ॻाल्हाए उठ वञे साहबी जो सही तहांखे कुछ न चई मांखे त खाए पियो पाण फरमाए तोखे खाए पियो मां मोहम्मद के सुञाणे पियो मां मोहम्मद उठ जो भी नबी वडन जो नंदन जो पकन जो पोड़न जो आसमान वारन जो जमीन वारन जो जबलन जो समंदर जो मलाइकन जो 1.25 लाख नबी जो क़यामत जे सिज जो बड़ ताईं मदीने जो मीर सभनी जो मोहम्मद नबी हिकड़ी मदीने में माई चली नबी सही हेरे टच सही है चीजें तोरो वरी विया सही तोरो हेरे ये मार कड़ी वई मिट्टी थे सही हिते दबे सही ने रही रहा हजरत उमर भजंदो आयो सही या रसूल अल्लाह सदको वञाए महबूब ये जेका औरत चरिया मदीने में चरिया जे चवण ते हेडे काले ता उतो त मां उमर पांजी चादर विछाया नबी से फरमाया उमर चरिया चैसे हा चरिया सभा पाण फरमाई चरिया मुके वठी आई है हेडे हिते वे चरिया जी दिल चे थी ते वे उमर सियाणन जो मां मोहम्मद नबी हां त चरियन जो भी त मां ही आहियां ॿियो केरु ये भी तो मुंह जान चलिया करया इन्हें जो भी तो मां मोहम्मद आहियां ॿियो केरु त जानवरन जो नबी साईं जन फरमायो उठ तुंहिंजी तां ॾेई आ त मूंखे कम घणो तो वठे खोराक थोरी तो ॾे साईं सम्झायोसि असांजे ज़बान ते अल्लाह तालो हणी छॾियो ओ पुगरानी साहब ओ भी कौम वारो मां तां खां पुछां थो जेके गॾा हलाईंदा हो गाॾे में जोटरे कॾहिं तव्हांखे गॾा जवाब ॾिनो आहे अॼु मर्द में सूरा मां न हलंदो ॾींहुं ततरा तूं हल निमाज़ ते न आहे चइसि ॾींहुं ततल निमाज़ ते न आहे पेट में सूर हो अरे सुबुह निमाज़ में राति सॼी राति हो जागो गॾा कॾहिं चौधर जो राति मूंखे निंड न आई आहे ॾाढी गर्मी महिरबानी करे छॾ न जोटरे ॿ जो हले थो सिधो थो हले वीचारो चइसि सम्झायोसि साईं फरमायो जी भारत अथई वयो साल के चई तो उठ तां ॾेई आयो आहे मदीने जे मीर खे कमो घणो था अथनि खोराक थोरी ज़ाल बि ज़ाल ई न सहाबी त सहाबी पर उन जूं ज़ालूं बि सुभान अल्लाह ओ दोस्तो अल्लाह जी ज़ात जो कसम आहे माई दी चवेसि ॻाल्हि ॿुध अॼु ॾींहुं खां उठ खां कमु न वठंदासीं पाण कमाए पाण बि खाईंदासीं हिन खे बि खाराईंदासीं छो त हिन जी पार त मिठड़े मोहम्मद कई जानवरनि जा बि हक़ इमाम जा हक़ अथव जमाती पोइ नमाज़ था पढ़ो इमाम जो हक़ अथव
अल्लाह अकबर चवे तो तव्हां भी अल्लाह अकबर सां हलिया वञो। हिकिड़ा माण्हू अहिड़ा हूंदा आहिनि इमाम सजदे में त हिमत बीठो आहे, इमाम अल्लाह अकबर चयो थी वञे त अञा सजदे में पियो आहे। नबी से फरमायो कि इमाम जी ताबेदारी नथो करे पोइ हुनजो मुंहुं गदह जहिड़ो थींदो, उहो दुनिया में थिएसि या आख़िरत। इमाम जो हक़ अल्लाह जा हक़ असां ते, असांजा हक़ अल्लाह। हज़रत मुआज़ रज़ी अल्लाह तआला अन्हु मुंहिंजे साईं सां गॾु हो, गदह ते सवार हा, विच में पाखेड़, अॻियां मुंहिंजो साईं वेठो, पोइ मां हलंदे हलंदे मदीने जे मीरा मिना जे लाल इमामुल अंबिया फरमाया या मुआज़, चई साईं लब्बैक व सअदैक फिदाक अबी व उम्मी या रसूल अल्लाह, जीव कया मुझा साईं मां पंहिंजो अबू पंहिंजी अमड़ तो मोहम्मद करीम जे मथां घोरे छॾियां। साहबा सगुराई मुझे साईं सां ॻाल्हाइनि, जी मुझा साईं। पाण फरमायो माज़ तोखे ख़बर आहे त अल्लाह जो बाने ते कहिड़ो हक़ हुई, बान जा अल्लाह ते कहिड़ा हक़। चवे थो साईं अल्लाह ॼाणे, अल्लाह पंहिंजे नबीअ खे ॼाणाए। मदीने जे मीर फरमायो माज़ अल्लाह जो हक़ बाने दे ओ आदबानो, सजदो अल्लाह जो करे, रुको अल्लाह जो करे, इबादत अल्लाह जी करे, छो त हिनखे पैदा अल्लाह कयो। कुरान में फरमाए थो या अय्युहन्नासु उअ्बुदू रब्बकुमुल्लज़ी ख़लक़कुम, ओ इंसानो इबादत उन अल्लाह जी कयो जंहिं तव्हांखे पैदा कयो आहे, पर तव्हांजे अबनि ॾालनि खे भी पैदा करण वारो अल्लाह।